अस्सलाम वालेकुम नाज़रीन। ने साडा कुत्ता है पिया एक मेहमान कुत्ता इतना आया वदा आई लिहाजा लगदे कुत्ते नाल भिड़ बुड़ के बीमार थी चुके। ई टाइम सर्दी दे इतने सर्दी दे माहौल दे विच भी नलके दे खाडे च बैठे दी आ। उठण दा ना ही नहीं गिंदा पिया। इतनी सर्दी के माहौल के देखो नलका जड़ाते पे लेकिन हलन का ना नहीं गिंदा पिया। लगता ही में लगते वड्डे कुत्ते नाल अज फसाद किया है कोई।